ना हो के भी करीब तू हमेशा पास है, 100 जन्म की देख के मैं तेरा ना ना ना, जो भी हो अब मेरा तेरे हवाले कर दिया। ला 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 ला, तेरे हवाले कर दिया, क्योंकि तुम ही हो, अब तुम ही हो जिंदगी, अब तुम ही हो चैन भी, मेरा दर्द भी, मेरी आशिकी, अब तुम ही। तेरा मेरा रिश्ता है कैसा, एक पल दूर गवारा नहीं, तेरे लिए। ক্যামেরা ভেঙে যাবে। দেখো আমি তো গান ভালোই গাইতেছি, ঠান্ডার জন্য এটার উপরে একটা মলাট পড়ছে। মলাটটা যদি কেউ সরায় দেয় আর মন দিয়ে শোনে, এই গানের ভিতরে যে দরদ পাবে, এই গানের ভিতরে যেই কি। তুমি কোন দিকে যাইতেছো? তুমি তো সোজা যাবা। আচ্ছা ঠিক আছে, থ্যাংক ইউ।